ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಶಿವಮ್ ಗುರುಜಿಯವರ ಪಾದಾರವಿಂದಗಳಿಗೆ ಪ್ರಣಾಮಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತ ಇಂದು ನಾವು ದುರ್ಗಾ ಸಪ್ಸ್ವತಿ ಪಾರಾಯಣ ತರಬೇತಿ ಶಿಬಿರದಲ್ಲಿ ಇವತ್ತಿನ ಪಠಾಂಗವಾಗಿ ವೇದೋಕ್ತ ರಾತ್ರಿ ಸೂಕ್ತವನ್ನ ತಿಳಿಯುತ್ತಾ ಹೋಗೋಣ ಓಂ ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ ಹರಿ ಓಂ अथ वेदोक्त सूक्तम् रात्रीत्यष्टर्चस्य रात्री सूक्तस्या सौभरकुशिकरुषिः गायत्रीच्छन्दः रात्रिर्धेवता श्रीजगदम्बा प्रीत्यर्थे पाठाधौ जपे विनियोगः ॐ रात्रिव्यत्यधायति पुरुत्रा देव्यक्षभिः विश्वा अधिश्रियोदिता ओर्वप्रा अमर्थ्या, अमर्थ्या निवतो देव्युद्वतः ज्योतिषाभाधते तमः निरुस्वरा स्वसा आ देव्यायति अपे दुहासते तमः स्थानो अद्य यस्या वयं निते यामन्न विक्ष्महे वृक्षे न वसतिं वयः निघ्रामा आसो अभिक्षिथ निपध्वन्तो न पक्षिणः निशीनासर्चिदर्तिनः यावया आ सुखम् यवयस्ते य नमो ऊर्म्ये अथा आ न सुथरा आ उपमापेषिषत्तमः कृष्णं व्यक्तमस्तित उशरुणेव यातय उपते गा इवाकरम् वृणीष्वदुदुहितर्दिवः ರಾತ್ರಿ ಸ್ಥೋಮ್ ನ ಇತಿ ವೇದೋಕ್ತ ರಾತ್ರಿ ಸೂಕ್ತ ಹೀಗೆ ವೇದೋಕ್ತವಾಗಿ ಅದರಲ್ಲೂ ಋಗ್ವೇದದಲ್ಲಿ ಉಕ್ತವಾಗಿರುವಂತಹ ತಿಳಿಸಲ್ಪಟ್ಟಿರುವಂತಹ ರಾತ್ರಿ ಸೂಕ್ತವನ್ನ ಪಠಣ ಮಾಡಿದ ನಂತರ ಪೌರಾಣಿಕವಾಗಿ ಪುರಾಣೋಕ್ತವಾಗಿ ತಿಳಿಸಿರುವಂತಹ ತಾಂತ್ರೋಕ್ತ ರಾತ್ರಿ ಸೂಕ್ತ ಇದನ್ನ ಪುರಾಣ ರಾತ್ರಿ ಸೂಕ್ತ ಎಂದು ಸಹ ಕರೆಯುತ್ತಾರೆ ಸಾಮಾನ್ಯವಾಗಿ ಈ ಪುರಾಣ ರಾತ್ರಿ ಸೂಕ್ತದಲ್ಲಿ ಸಪ್ತಶತಿಯ ಶ್ಲೋಕದಲ್ಲಿ ಬರ್ತಕ್ಕಂತಹ ಮೊದಲನೇ ಅಧ್ಯಾಯದ ಎಪ್ಪತ್ತೊಂದರಿಂದ ಎಂಬತ್ತೇಳನೇ ಶ್ಲೋಕಗಳನ್ನ ತಾಂತ್ರಿಕ ರಾತ್ರಿ ಸೂಕ್ತ ಅಂತ ಹೇಳಿ ಇಲ್ಲಿ ಪಠಿಸಲಾಗುತ್ತದೆ ಮೊದಲಿಗೆ ನ್ಯಾಸಗಳನ್ನ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಬೇಕು ತಾಂತ್ರಿಕ ಪ್ರಾತೆ ಸೂಕ್ತವನ್ನ ಪಠಿಸುವಾಗ ಇಲ್ಲಿ ಅಂಗನ್ಯಾಸ ಕರನ್ಯಾಸಗಳ ಒಂದು ಕ್ರಮವಿರುತ್ತೆ ಅದನ್ನ ಮಾಡಿಕೊಂಡು ಅನಂತರ ಪ್ರಾತೆ ಸೂಕ್ತವನ್ನ ಪಠಿಸಬೇಕಾಗಿರುತ್ತದೆ ಪ್ರಥಮ ಮಧ್ಯಮೋತ್ತಮ ಚರಿತ್ರಣ ಪ್ರಥಮ ಮಧ್ಯಮ ಉತ್ತಮ ಚರಿತ್ರಾಣಾಮ್ ಬ್ರಹ್ಮ ವಿಷ್ಣು ರುದ್ರ ಋಷಯ ಪ್ರಥಮ महालक्ष्मी महा महा सरस्वत्योः देवता गायत्रुष्टुगनुष्टुच्छन्दांसि नन्दा शाकम्भरी भीमाशक्तयः रक्तधन्तिका दुर्गा जानी अग्निवायु वायु सूर्यस्त त्राणि रुज्ञ जसाम वेद ध्यानानि सकला गमना सिद्धयि श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती देवतां प्रीत्यर्थं जपे विनियोगः करन्य ಕರಣಾಸಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಸ್ತೋತ್ರಗಳಲ್ಲಿ ಬರ್ತಕ್ಕಂತಹ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಪೂರ್ವಕವಾಗಿ ಕರ್ಣಾಸವನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಹೋಗ್ತೀರಿ ಕड्ಘಿನೀ ಶೋಲೇನಿ ಘೋರಾ ಗಧಿನೀ ಚಕ್ರಿನೀ ತಥಾ ಶಂಕಿನಿ ಚಾಪಿನೀ ಬಾಣ ಭುಶಂಡಿ ಪರಿಘಾಯುಧಾ नमः शूलेन पाहि नो देवी पाहि कड्घेन चाम्भिके घण्टास्वनेन पाहि चापजनिस्वनेन च चा, तर्जनीभ्यां नमः रक्षप्रती चाञ्च चण्डिके रक्षदक्षिणे ब्राह्मणेनात्मशूलस्य उत्तरस्यां ततेश्वरी मध्यमाभ्यां नमः सौम्यानी रूपाणि त्रैलोक्ये विचरन्ति ते यानि चात्यन्तघोराणि तैरक्ष्मास्मांस्तता भुवम् अनामिकाभ्यां नमः खड्गशूलगदादीनि यानि चास्त्राणि तेऽम्भिके करपल्लवसङ्गीनि तैरस्मात् रक्ष सर्वतः निष्ठिकाभ्यां नमः सर्वस्वरूपे सर्वेषे सर्वशक्ति समन्विते भयेभ्यस्त्राहि नो देवी दुर्गे देवी नमोऽस्तु ते करतलकरपृष्ठाभ्यां नमः हे नास अदेव रीतिय ಅದೇ ಮಂತ್ರಗಳಲ್ಲಿ ನಾವು ಹೃದಯಾಧಿನ್ಯಾಸವನ್ನು ಸಹ ಮಾಡಿಕೊಳ್ಬೇಕು ಇಲ್ಲಿ ಕಡ್ಗಿನಿ ಶೂಲಿನಿ ಅದೇನ್ ಮಂತ್ರ ಬರುತ್ತೆ ಅದೇ ಮಂತ್ರವನ್ನು ಹೇಳ್ಕೊಂಡು ಹೃದಯ ಮತ್ತು ಶೂಲೇನ ನ ಪಾಹಿನೋ ದೇವಿ ಏನು ಶ್ಲೋಕ ಬರುತ್ತೆ ಅದೇ ಶ್ಲೋಕದಿಂದ ಶಿರಸೇ ಸ್ವಾಹ ಪ್ರಾಚ್ಯಾಂ ದೇವಿ ಏನ್ ಬರುತ್ತೆ ಅದಕ್ಕೆ ಶಿಖಾ ಏ ವಶ ಕವಚ ಯಹೂ ಖಡ್ಗಿನಿ ಶೋಲಿನಿ ಆ ಮಂತ್ರಕ್ಕೆ ನೇತ್ರತ್ರಯ ಈ ವಶ ಸರ್ವ ಸ್ವರೂಪ ದೇವಿ ಇದೆಯಲ್ಲ ಅದಕ್ಕೆ ಅಸ್ತ್ರಾಯ ಪಟು ಒಟ್ಟಾರೆ ನೋಡಿ ಇಲ್ಲಿ ಬರ್ತಕ್ಕಂತಹ ನೋಡಿ ಇಲ್ಲಿ ಬರ್ತಕ್ಕಂತಹ ಅಂಗನ್ ಕರನ್ಯಾಸ ಮಂತ್ರಗಳು ಏನಿದೆ ಅದೇ ಕರನ್ಯಾಸ ಮಂತ್ರಗಳಿಗೆ ಇಲ್ಲಿ ನಾವು ಅಂಗನ್ಯಾಸವನ್ನು ಸಹ ಹೃದಯಾಧಿನ್ಯಾಸವನ್ನು ಸಹ ಮಾಡಿಕೊಳ್ಬೇಕು अनंतर ध्यान श्लोक ಬರುತ್ತे विद्युद्धाम सह समप्राभा भृगपति स्कंधस्थिता भीषणा कन्याभिकरा बाला करवाल खेत हस्ताभिरा सेविता तैश्चक्रगधासिकेटविशिखा चापं गुणं तर्जनी विभ्राणा अनलात्मकां शशिधरां दुर्गां त्रिनेत्रां भजे मे नोणि विद्युद्दाम समप्रभा मृगपतिः स्कन्धस्थिताम् भीषणा कन्याभिकरा करवालखेटविलसद् अस्ताभिरासेविता हस्तैश्चक्रगदासिकेटविशिकां स्थापम् गुणम् तर्जनी इब्राणामनलात्मकां शशिधराम् दुर्गाम् त्रिनेत्रां भजे ॐ विश्वेश्वरी जगद्धात्री स्थितिसंहारकारिणी निद्रां भगवती विष्णोरतुलाप्तेजसः प्रभुः ब्रह्म उवाच त्वं स्वाहा त्वं स्वधा त्वं हि वषट्कार स्वरात्मिकाम् सुधा त्वमक्षरे नित्ये त्रिधा मन्त्रात्मिकास्तिता अर्धमात्रस्तिता नित्यां यानोच्चार्यविशेषतः त्वमेव सन्ध्या सावित्री त्वम् देवी जननी परा त्वयैतद्धार्यते विश्वम् त्वयैतत्सुजते जगत् त्वयि तत्पाल्यते देवी त्वमच्छन्ते च सर्वधा विसृष्टौ सृष्टिरूपा त्वम् स्थितिरूपा च पालने तथा संवृतिरूपान्ते जगतोऽस्य जगन्मये महामाया महामेधा महामेधाहामति महामोहा महादेवी महेश्वरी प्रकृति कालरात्रि महारात्रि कालरात्रिमहारात्रि मोहरात्रिश्चारुण श्री स्वीशरी ीस्त्वं बुद्धिर्भोधलक्षणां लज्जा पुष्टिस्तता तुष्टि त्वं शान्ति क्षान्तिरेव चां खड्गिनी शूरिनी घोरा चक्रिणी ततां शङ्किनी चापिनी बाणा भुषुण्डी परिघायुधा सौम्या सौम्यतराशेषा सौमे सुन्धरी परा पराणां परमा त्वमेव परमेश्वरी यच्च किञ्चित् क्वचिद्वस्तु स तस्य सर्वस्य या शक्तिः

कारितास्ते यतोतस्त्वं ख स्तोतुं शक्तिमान् भवेत् सात्वमित्तं प्रभावैः स्वैरुदारैर्देविः संस्तुता मोहयो मोहयैतौ तुदर्शा वसुरौ मधुकैटभौ प्रबोधं च ನಿಯತಾಮಚ್ಚು ಜಗತ್ಸ್ೀ ನಿಮಚ್ಯುತೋ ಲಘು ಬೋಧ್ರಿಯಮೇತ ಮಹಾಸುರೌ ಇತಿ ತಂತ್ರೋಕ್ತೀಸೂಕ್ತ ಇಲ್ಲಿಗೆ ರಾತ್ರಿ ಸೂಕ್ತ ಪಠಣ ಮಾಡ್ತಕ್ಕಂತಹ ಕ್ರಮ ಸಂಪೂರ್ಣವಾಗುತ್ತದೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳು ಶುಭಂಭೂಯ